ए अपा आउरी खेली बोलो आउरी खेलिबा କିନ୍ତୁ ସାକି यार तो झिया पिला पर लागनी यार तो पुआ पिला पर लाଗୁଛି ए मां तने कोन कहउछ से पूरा प्यारा हाथ प्यारा हेलो ना मुनि देखबी जे कांची ना मंजी ना प्रिया ना प्रीति ठीक अछि लो ठीक अछि लो अपा तुम साथे अछु आमे केमिति जानिबु म जानि ना हेलो केते बेले आसिले ए मां ता भी आमे जानि न जानि ना हेलो हेलो सखी हेलो पा जाओलो तांका पाके जाई परिचय बुझी के आस ठीक अछि लो पा ए भणी चला जीबा ए बिरा कोण आला भौणी माने तुम्हें के कोन पाई चाहिटी को कोण कहला कोण पाई आछि आ मुके हां हम खेलिबा समय रे तुम कोन पाई आछ अरे भौणी माने मो परिचय पुणी काकु दरकार ए बिरा तुम परिचय हम पाक दरकार अरे भौणी माने जा तुम पाक कहि दिया प्रथमे तांको परिचय कहबे ता परे जाई मो परिचय ए मां से तो झियो लोक से प्रथमे तांको परिचय केमिति देबे अरे भौणी माने हां परिचय देबारे झियो ना पुरुषर किछ तफात नाही परिचय मागुची माने निश्चय देबे तो तुम्हें दे दिया अरे भौणी माने मु कहली ना प्रथमे तुम अपा देबे तांको परिचय ता परे जाई मो देबी मो परिचय ठीक अछि ताहले ए अपा से वीर कहछंती प्रथमे तुम परिचय देले तापर तांका परिचय देबे सेमिति कहछंती सेमिति कहछंती हेलो तेबे ठीक अछि लो अपा ए बीरा कोणेला रूपसी देखो चिना ने जणा नहीं प्रथमे आपण का परिचय दिया तापरे हमें दबु अले रूपसी मो भी आपण को जानि नहीं चिनिनी केमिति मो परिचय देबी जे प्रथमे तुम परिचय दियो तापरे जाई मो परिचय हां मो परिचय सुनिबा हम तुम परिचय सुनिबी ए बीरा कोणेला तबे मन ध्यान दे कि सुनो ठीक अछि कुआ जेमिति कि पुनर्बार कहबा न निश्चय ए बीरा कोणेला परिचय सुना ठीक अछि
रूपसी नबकीसरा फूला कुपाचारे आसी भ्रामरा आलो रूपसी हाँ कौन कहला कण कहली फूल को पचरे आसी भ्रमर हाँ माने कौन कहला मुझे किसी बुझी पारिलिनी बुझिपारिलनि हाँ बुझिଯିब धीरे धीरे सब बुझिଯିब सत कहच हाँ ताले कुहा परिचय नबकीसरा फूला कुपाचारे आसी भ्रामरा परिचय नबकीसरा फूला कुपाचारे आसी भ्रामरा संसार जली समते महारा नाचतीने मुझे यही बनारा नाचतीने मुझे यही बनारा तुलसी नामा मोहरा परिचय सुना नबकीसरा फूला कुपाचारे अति भ्रामरा आले रूपसी तापरे आले मु तुमको पचारुछि तापरे कौन आले तुम कौन सुना जाऊनी आले तापरे कौन अछि कुआ सतरे तुम कौन सुना जाऊनी आले अरे सखी कण लगिल ए अपा हाँ तुमे ना से बीर तुम परिचय दउथिल तुम सत कहुच हालो आले हाँ निज ठिकाना निज भूली जाउछ आ तुमे मते केमिति तुम परिचय दे पारिबो जे ए बीर कौन हैला एमती ना मो आखिटा लगी जाइथिला आले तुम आखिटा कोठी लाखी जाइथिला जे सेटा मते जणा नहीं जणे नहीं हाँ ठीक अछि तापरे कोन अछि कुआ तापरे हां सुनिबा मणिपुर राज्य अटे मोरा घर विक्रमसेन पियारा विक्रमसेन पियारा सुकांति जाननी अटे मारी अटे मुझिया तंगारी अटे मुझिया तंगारी संसार जनी संगते महारा
तो आपनक परिचय सुनी सारी हेले जाओ अच्छे मो चलापथी तेरे ठीक अछि ठीक अच्छी रूपसी हाँ मु आसुचे तेरे ठीक अछि ए सुनि चकी हो ए सुनि चकी हो अले इतिलासी हाँ तुम कण मते डाकिला ए तमे केमिति गेले गो काहे की निज परिचय ने दे चल जाउछ अले मो परिचय नहीं तुम कण करबो जे ए मां मो परिचय सुनि तमे कण गलो अले तुम जड़े झियो पिला मु जड़े पुआ पिला झियो पिलार परिचय नहीं पुआ पिला माने पत्थरोध करि पारंती हेले तुम तो पुआ पिला रो परिचय नहीं झियो पिला कण करबो सेटा मते जानले मते तम परिचय दरकार मो परिचय दरकार हाँ। कण करबो अले हाँ मो परिचय सुनिबा पय जदी तुमरो एते इच्छा अछि ताले मन ध्यान दे सुनि जा हाँ सुनिबो ना हाँ चारु हसी रूपसी ललना साहित्य लेख मो ठिकाना परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना अरे तुलसी चारु राशि रूपसी लालना साहित्य लेख मो ठिकाना परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना सुनिबो ना आसी फिल्म को साधन बना के बोल बोल मुझे देखिन तुमको आसी फिल्म को साधन बना के बोल बोल मुझे देखिन तुमको रुपया गड़ा जात मोरा पास सीना रूपसी लालना साहित्य लेख मो ठिकाना परिचय मोहरा सूचिपत तुम्हारा मने आउ न करी भावना मने आउ न करी भावना
तुलसी हाँ शुणी पारुछ तो हाँ तापर कौन कहबी कौन सूर्य प्रताप पियारा आरा तीना में माता जमोहरा सूर्य प्रताप पियारा आरा तीना में माता जमोहरा सगन मोना मत सुनाल नबीना चारु असी रूप शिलालाना साहित्य लेख मोठी कणा परिचय मोहरा तुझी पद तुम्हारा मने आउ न करी भावना हो मने आउ न करी भावना परिचय मोर हेले मु तो आपण को परिचय पाई सारे आपण भी मो परिचय पाई सारे हेले रूपसी मो पाखरे समय नहीं समय अतिबाहित होबाकू जाउछि जाउछि मो चला पथे चली जीवा हां हेले कोन जीवा पूर्वर मो मनर कथाटे शुणिबाकू चाह कोन शुणिब ना कोन मो मनर कथा तमको मु कहबा पे चाहूची ठीक अछि ताले कुआ हेले रागिबनी तो अले तुम जदि ठीक कथा कहब काहे कि रागिबी आ तुम जदि भूल कथा कहब रागिबार तो दूर कथा पाड़े मनर कथा ही कहूची और कहला तुम मनर कथा ठीक अछि कुआ कहबे हां कहबाटे तो कहबी किंतु मते लाज माडुची म अले तुमे पर निजे कहछ जे मो मनर कथा मु कहबी बोली हेले काहे कि कहबा कु लाज माडुचे काहे कि ना हां ए पर्यंत म एक कथा काक कहली अले हां एमिति के को कथा जे ए पर्यंत काहा को कहिना आ मते कहबा को चाहछ हां कोन कुआ तेबे सुनो कुआ ए बिरा कोन हैला मुन्ना हां तमके हां या अले एटा पुनी कण अले तुलसी अले हां तुम कण कहला मु बुझी पारिनी बुझी पारिलो हां तेबे ठीक अछि म उतर कहछि सुनो ठीक अछि कुआ ए बिरा कोन हैला मुन्ना हां तमके तमे मते या अले एटा पुनी कण मुना तुमकु या माने कण बुझी पारिली बुझी पारिली ए बिरा अले जहाँ कहबार अच्छी सीधा सीधा कह ना मु चाली ए एते व्यस्त काहे के हो तुझे अले मु पर तुम कहली मो पाखरे समय नहीं जहाँ कहबार अच्छी सीधा सीधा कह जाओ तेबे ठीक अछि मन ध्यान देखि सुना ठीक अच्छी ए पटे से पटे अन्य मनस्क बनी ए पटे चाह ठीक अच्छी ए पटे भी देखिबी ने से पटे भी देखिबी ने खाली तुम पटे देखिबी कुहा ए बिरा कौन हैला मुना तमे मते तमको हां बाबा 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 ला पाउची
कहला कौन कहली हाँ मुना तुमको भला पाउची हेले मु तो तुमको भल पाउने हेले काहेकि काहे के हाँ अरे मु काहाको भल पाइबी न पाइबी सेटा मो ऊपर रहिला ए मो कड़े सुंदरी न अरे मु सही स्वार्थ रखे काहाको मु भल पाएनी पर नारी को मां परी और पर झियो को भौणी परी देखे तेणु करी मु काहाको भल पाई परिबिनी ए मां जदि समस्त के मिति सम्मान देबो तो बाहा का कहबो अले ए पर्यंत मो बाहा बयस हेनी आ मु काहाको बाहा को चाहेनी सतरे हाँ ए पटे टिके देखिला से पटे टिके कौन अले कौन देखुच सतरे तुम पाएबो पैसे नी तुम्हें कौन देखी पारी न ए मान जाओ ना कौन आसा है वीरा काहे के करीना मेला कौन करी पारी खेली बापरे मारा खेला अले रूपसी मु प्रेम खेल खेली जानी तुमको बारंबार मना कले मथे मो कथा बुझी न काहे की ए हां एमिति काहे की रागुच अरे काहे की रागिबिनी मो पर तुमको मना करछि मो भलो पाइबिनी ए मां तुम ना रागिले भी आउरी सुंदर देखा जाउछ के भी लाज लागल मो रागिले न आहुरी सुंदर देखा जाउछ ए हां कथा कथा रे तुमे राग नहीं है बीरा काहे की रागिबिनी काहे की मिति रागुछ जे काहे की रागिबिनी अरे हां मो पर तुम कहछि तुम मते भलो पाइले भी मु तुमको भलो पाइबेनी आ मो हृदय मंदिर रे केबे भी तुमको रखि पारिबेनी बोली तमे मिछा कहउछ काहे की काहे की ना
तमे भी मते भला पाउछ के कहला मु कहूची आ तम आखि मते कहि दउची अले हां तुम कौन मो आखि सहित कथा होच अले हां तुमे मते निजर करबा पाई जो स्वप्न देखिछ से स्वप्न देखनी आ तुमे से स्वप्न देखिले भी से स्वप्नटा अधा अधारे रही जीव निश्चय पूर्ण हबो मो स्वप्न कौन कहला निश्चय पूर्ण हबो पूरण हेबो हां हेले तुमे सिना मते भल पाइबा पाई स्वप्न देखिछ आ निजर करबा पाई स्वप्न देखिछ हेले तुम सेई मिछ स्वप्न देखा मिछरे ही रही जीव अले तुलसी हां आउ देखाना मिछ सपना मना चिला दबाकु मना मते भल पाओना धन हो मते भल पाओना धन आउ देखाना मिछ सपना मना चिला दबाकु मना मते भल पाओना धन ओ मते भल पाओना धन कौन चली कान चलीची हाँ जानी पारे न अरे तुमको टिके भी लाज लगुने लाज हाँ तुम गोटे झील पिला है पुआ पिला को प्रेम भिक्षा मागुछ टिके भी लाज लगुने गोटे कथा जानिछ कौन सातरे मु प्रथम देखरे तुमको भल पाई देछि आ सेते बेरटू म लाज सरे म कुआडे गला मु निजे जानि पारुनी अले तुलसी मु देखिछि फूल को भ्रमर चुमन दियंती हेले तुम गोटे फूल है भ्रमर को चुमन करबा पाई चाहुछ टिके भी लाज लगुने एमिति काहे क्यों बुझाउ अले सजमली होई तमे फुटिया जा भ्रमर आसीबे तो जानी तो बसा सजमली होई तमे फुटिया जा भ्रमर आसीबे तो जानी तो बसा तुम सासे नुहाई प्रेम मना चिलो दबाकु मना मते भल पाओना धन ओ मते भल पाओना धन अले तुलसी तुम जते चेष्टा कले भी मते पाई पारिबनी काहे किरा तुम तो जानि छ मु चढ़ी गोटे विदेशी चढ़े ए चढ़ेईटा छुआ अछि बोले तुम कण धरी नहीं घरे पिंजरा रे रखिबी बोली भाबुछ ना अले ए चढ़ेईटा जेते बेले डेड़ा मेरे उड़ी जीव आ खोजिले भी पाइबनी लो
तो सतरे भल पाइबुनी हाँ चली जीव ଆଉ କଣ କରିବି ଯେ तेबे ठीक अछि मु तुमको छाड़ी देबी किंतु मोर गटे कथा मानिबाक पड़िबो ଗୋଟିଏ କଥା हां ତମେ ଛାଡ଼ିଦବ ତ हां ସତ କହୁଛ हेलो प्रिय दर्शक बंधु एई रजन रे से बंधु मानकु आम नाटक तरफरु अनेक अनेक धन्यवाद आ शुभेच्छा ता साथे साथे भाई खराब भाबेनी जो शायरी लेके देइछंती आपण माने सेटा कहि पारिबुनी टिकू प्रदीप ए दी जण बंधु मध्य 20 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु मानकु मध्य आमर नाटक तरफरु अनेक अनेक धन्यवाद आ शुभेच्छा ता साथे साथे चली जीव ଆଉ କଣ କରିବି ଯେ ताले मु जोटा कहबी तमे सेटा करबाक पड़िबो ତୁମେ ଯୋଉଟା କହିବ ସେଇଟା ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ हां ହେଲେ ତୁମେ ଯଦି କହିବ ମୁଁ ମାନିବି ଛାଡ଼ିଦବ ତ हां हेलो ଠିକ ଅଛି प्रिय दर्शक बंधु ता साथे साथे झज बैजलपुर रो झज से बंधु मध्य 100 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु को मध्य आम नाटक तरफरु अनेक अनेक धन्यवाद और शुभेच्छा ଆଲୋ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ କୋଉ କଥା କୁହ मो पाखक आसो ଆଲେ ହେଲେ ପାଖକୁ ଗଲେ କିଛି କରିବାନି ତ अरे बाबा ए तो डर छ काहे कि जे ଆଲେ ମୋତେ ଝିଅ ପିଲା ପାଖକୁ ଗଲେ ଭାରି ଡର ମାଡ଼ି ना ना मु किछि करबिनी तमे मो पाखक आसो ସତ କହୁଛ सटा काजी सेटा देखुछ କୋଉଟା ସେଇଟା ମୋ ଆଲେ କଣ ଲ ତୁମର ଅଛି ନା ନାହିଁ କଣ ଲାଜ ସରମ ଲାଜଶରମ କହିଲି ତ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଇଛି ଆଉ ସେତେବେଳେ ଲାଜଶରମ କୁଆଡ଼େ ଗଲା ମୁଁ ନିଜେ ଆଲେ ମୋତେ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ତୁମ ଲାଜ ଶର୍ମାକୁ ଭୁଲି ଯାଇଛ ନା ସେଥିପାଇଁ ତ ଝିଅ ପିଲା ଏ ପୁଅ ପିଲା ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେଉଛ ଟିକେ ବି ଲାଜ ଲାଗୁନି ଏ ଆସେ ନା ମୋର ଏଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଗୋଟିଏ ଚୁମ୍ବନ ଦିଅ ମ ଆଲେ ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଯାହା ଜଣକୁ ଭଲ ପାଇ ତୁମ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେବା ପାଇଁ କହିବ ହେଲେ ଚନ୍ଦନ କେବେ ବି ତୁମର ସେଇ ଗୋଲାପି ଗୋଲାପି ଗାଲରେ ଚୁମ୍ବନ ଦେଇପାରିବନି ଜାଣିଛ? ଆସ ବୀର ପାସକୁ ମୋର ର ର ଓ ଆସ ବୀର ପାସକୁ ମୋର ର ର ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବା ରାଜା ଗୋ ମୋର ଆମେ ଦୁହେଁ ମିଶି ପ୍ରେମ କରିବା ରାଜା ଗୋ ମୋର ସମାଲିଅ ପାରୁନି ବର ର ର ଓ ସମାଲିଅ ପାରୁନି ବର ର ର
ଲାଗୁଛି ନା? ଆଲୋ ହଁ ତୁମକୁ ଟିକେ ବି ଲାଜ ଲାଗୁନି ଆଉ କହୁଛ ଭଲ ଲାଗୁଛି ନା ଆଲୋ ଆରେ ବାବା ତମେ କେମିତି କଲେ ବୁଝିବ ଯେ? ଆଲୋ ହଁ ତୁମେ କେମିତି କଲେ ବୁଝିବ ମୁଁ ପରା ତୁମକୁ କହୁଛି ଭଲ ପାଇବିନି ବୋଲି ଭଲ ପାଇବିନି। ହଁ ହଁ। ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିଦିଅ ପ୍ରେମ କରିଦିଅ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ହେଉଛିଅ ଗୁହାରି ହେଉଛିଅ। ପ୍ରଥମ ଦେଖାରୁ ତମକୁ ପ୍ରେମ କରିଦିଅ ପ୍ରେମ କରିଦିଅ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତୁମ ପାଖରେ ଗୁହାରି ହେଉଛିଅ ଗୁହାରି ହେଉଛିଅ। ମନ ଆଉ ଜମା କର ନା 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 ଓ ମନ ଆଉ ଜମା କର ନା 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 ଯଦି ମନ କଲେ ମରିଯିବି କହୁଛେ ନା ଯଦି ମନ କଲେ ମରିଯିବି କହୁଛେ ନା। ଏ ଅପା ହଁ ଆମେ ଅଛୁ ସେଥିପାଇଁ ଲାଜୁଥିବ ବେଲେ ସେ ବୀର ହାଲୋ ସଖୀ ତମ ନାଚ ବୋଲି ସେ ବୋଧେ ଲାଜ କରିଛନ୍ତି। ହାଲୋ ତମେ ସେ ଗଛ ମୂଳରେ ମୁଁ ୟାଙ୍କ କଥା ବୁଝୁଛି। ଠିକ ଅଛି ନା ଅପା ଏ ଅପା ହଁ ଭଲ ଭାବରେ ହଁ ହୁଁ। ହୁଁ। ଆଲୋ ତୁଳସୀ ହଁ କଣ ପାଇଁ ତୁମ ସଖୀମାନଙ୍କୁ ଏଠାରୁ ପଠେଇଦେଲ ଏ ହଁ ସେମାନେ ଥିଲେ ବୋଲି ତମେ ଲାଜ କରିଥିଲ ଏବେ ତ ସେମାନେ ଚାଲିଗଲେଣି ତମ ହୃଦୟରେ ଯାଉଛି ତା ଏବେ ଖୋଲିକି କହିଦିଅ ନା। ଆଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ହୃଦୟରେ କାହାକୁ ରଖିନି କି କିଛି ବି ନାହିଁ ମୋ ହୃଦୟ ପରା ସବୁଦିନ ପାଇଁ ତୁମେ ଦେଖିଛ ନା କଣ ଆଲେ ଯୋଉ ଖାତାରେ ଥାଏ ସାଦା ପେପର ସେମିତି ଠିକ ମୋ ହୃଦୟଟା ସାଦା ଅଛି। ସେଥିପାଇଁ ତ କହୁଛି ସେଇ ଜାଗାରେ ତେଲାସି ଲେଖିଦିଅ। ଆଲେ ହଁ ସେମିତି କୁହନି ବୃଥାରେ ତୁମେ ମତେ କାହିଁକି କଟାଳ କରୁଛ ଛାଡ଼ିଦିଅ ମୋ ଚଲାପଥ ଜମାରୁ ନୁହଁ। ଜମାରୁ ନୁହଁ ହଁ ଆରେ ହଁ କାହିଁକି ତୁମେ ମତେ ଏମିତି ଜଞ୍ଜାଳ କରିଛ ଏଇ ଘଞ୍ଚ କାନୁନରେ ଏ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମେ ମତେ ଭଲ ପାଇବନି ମୁଁ ସତ କହୁଛି ତମକୁ ଏଠୁ ଯିବା ପାଇଁ ଦେବିନି କି ମୁଁ ନିଜେ ଯିବିନି। ଆଲୋ ରାଜନନ୍ଦନା ଏପରି ତୁ କୁହନା ପଥଚାର ବଲା ଯିବି ଆଲୋ ଲାଲନା
ଆରେ ତୁଳସୀ ହଁ ବୁଝିପାରିବୁନି ଆରେ ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଯାଅ କାହା ସହିତ ବାହା ହୋଇ ସୁଖରେ ଘର ସଂସାର କରିବ କାହିଁକି ମୋ ପାଇଁ ଏତେ କଟାଲ କରୁଛ ଛାଡ଼ିଦିଅ ମୋ ଚଲା ପଥ ସେଇଆ ତ କରୁଛି ଆଲେ ମତେ ନୁହଁ ଦେଖୁଛ ନା କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଯୁବକ ଅଛନ୍ତି ଯା ତୋ ପାଇଁ ଅତି ସୁନ୍ଦର ଚପୁଆ ବାହା ହବାଲ ତାତେ ଫେରି ଯାଅଲ ଯାଅ मानी जाल सुमना आलो राजना जना ए परी दुकुहना अले କଣ ହେଲା ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଏଠୁ ବାହାର କରି ଦେଇଥିଲି ନା ତ ତୁମେ କୋଉ ପଟୁ ଆସିଲା ସେଇଟା ତ ମୋର ହୃଦୟକୁ ପଚାରେ ନା अले ମୁଁ ହୃଦୟକୁ ପଚାରିବି ହଁ अले ମୁଁ ପରା ତୁମକୁ ବାର ବାର କହୁଛି ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇନି କି କେବେ ବି ଦେଇପାରିବିନି ଏ ଦେଖ ବହୁତ ହେଇଗଲା ମୁଁ ଶେଷ ଥର ପାଇଁ ପଚାରୁଛି ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଛ ନା ନାହିଁ ନାଇଁ ତେବେ ଠିକ ଅଛି ତମେ ଯଦି ମତେ ଭଲ ପାଇବନି କଣ କରିବା ତାହେଲେ ଏଇ ଜୀବନ ରଖି ଆଉ ଲାଭ କଣ କରିବ ମୁଁ ସତ କହୁଛି କଣ ତମ ପାଇଁ ନା ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ମରିଯାଅ ମୁଁ ମରିଗଲେ ତମେ ଖୁସି ହେବ अले तुमे मते भल पाउछ आ मु तुमको भल पाउनी मु मना कला मध्य तुमे मते भल पाई बसिछ आ मु मना कला सत्य मध्य आत्महत्या करबा कहछ त मरि जा मु कोन करबी हे प्रभु एटा तो मଣିଷ ना कोन मु तो किछ बुझी पारुनी अले केमिति देखा जाउची मଣିଷ पर देखा जाउछ सेति पाई भल पाई बसी किंतु छाड़ हेले मु तो तुमको भल पाएनी तेबे म जाउची जाओ मु भी से या खोजुची तुमे मोठू चाली जा जाउची जा म जाउची जाओ जाउची म जा म सतरे ए तुलसी पागल लखन प्रथम देखाटू कहूँ जे मु तुमको भल पाउछि
किए कौन प्रथम देखार भल पाई जाए हेले मु तो ताकू भल पाएनि से कहूँ जे मु तुमको भल पाऊँ बोली मु मना कला सत्य से मो कथा को मानुनी कहीं से शेष में कहूँ जे तुम्हें जदि मत भल न पाइब मु तुम आत्महत्या करदेवी सतरे से कौन मत एत भल पाए जे मो पाई से हसी हसी जीवन देवाई चली जाऊँ से निघंच कानन को हेले मु कौन करी ए मनीष जन्म नहीं माने दिने ना दिने कहार हाथ धरवा पड़ो हेले जन को मरण मुह को ठेली दे आउ जन को बाहले मत पाप लगे दिने ना दिने तो कहा हाथ धरवा पड़ो ना से जदि मत प्रकृत भल पाऊँ ताकू जेमिति हेले मु भल पाई ता जीवन बंचई 7 जन्मर साथी करी कहीं ना मो पाई जनक जीवन को बाजी लगेबा मो पाई भूल हेले कौन करी मु सीना कहीदेली भल पाएनि बोली हेले से चली जाइए से निघंच कान को जेमिति हेले भी से तुलसी को पथरोध करी आउ तांका जीवन को रक्षा करे 7 जन्मर साथी करी जाएबे तांकु पथरोध करे हेलो प्रिय दर्शक बंधु यही रजन मंचस्थ होता नाटक मनमुग्ध बेच्छा ता साथे साथे सुरभि माझी मुकेश माझी ए 3 जन मध्य 20 गोटे भारतीय मुद्रा अर्पण करछंती से बंधु मानक मध्य आम नाटक तरफ अनेक अनेक धन्यवाद और शुभेच्छा। हे प्रभु मु तांगु कहिदेले सिना मरि जीवी बोली किंतु मरिबा कथा भाबिले तो मत बहुत डर लगुच ना रे बाबा किंतु जितेबले कही मु निश्चय आत्महत्या करदेवी किंतु केमिति मरबी कोठी मरबी मालो अरे कौन है छोट बेलू एडुठेली केबे एमिति माड़ खाई नथिली आज तो खाइला ए मत काहे माइलो अरे कौन पाई आत्महत्या करबा कस्तिला मो तो मो प्रेमिका का पे आत्महत्या करी पा अरे तुम प्रेमिका पुणी किए मो प्रेमिका होचे तमे
ଆଉ ତମେ ମନା କଲା ଯୋଗୁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ ଆସିଥିଲି। ଆଲେ ମୁଁ ଯଦି ତୁମ ପ୍ରେମିକା ଆଉ ମାନ୍ୟରେ ତୁମେ ହେବ ମୋ ପ୍ରେମିକା ଆଉ ସେଇ ଅଧିକାରରେ ମୁଁ ତୁମକୁ ମାଇଲି। ଏ ମା ହଁ ଭଲ ପାଇଲେ ଏମିତି ମାଡ଼ ଖାଇବାକୁ ପଡେ? ଆଉ ଭଲ ପାଇଲେ କଣ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ ପଡେ? ନା ରେ ବାବା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି ଆଉ ଏମିତି ମାଡ଼ ଖାଇବିନି। ତମେ ଫେରି ଯାଅ କୁଆଡେ? ନିଜ ରାଜ୍ୟକୁ। ଆଲେ। କାହିଁକି ନା ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇବିନି ସେଥିପାଇଁ। ହେଲେ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଏ ସେତେବେଳେ ତ ମୋ ପ୍ରେମକୁ ଗୋଟେ ଖେଳଣା ଭାବି ଖେଳିଗଲ ଆଉ ଏବେ ଚାଲି ଆସିଛି ଭଲ ପାଇବା ପାଇଁ। ଆଲେ ତୁଳସୀ କଣ ହେଲା? ତୁମେ ସେମିତି କହନି। ମୁଁ ଭଲ ପାଇବା କଣ ଜାଣିନଥିଲି। ଆଉ ସେଇ ଭଲ ପାଇବାଟା ତୁମେ ହିଁ ମତେ ଶିଖେଇଛ ଆଉ ସେଇ ବେଲଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ବସିଛି। ଭଲ ପାଇ ବସିଛ? ହଁ ଇମା ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଗାରିଲା। ତୁଳସୀ କଣ ହେଲା? ତୁମ ପ୍ରେମର ନିଶା ମତେ ଗାରି ଦେଇଛି। ଗାରି ନେଇଛି? ହଁ ହଁ। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଗାରିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ପାଗାରିଲା। କଣ? ଏମିତି କାହିଁ କହୁଛ? ଆଲେ ଏମିତି କାହିଁ ମୋ ପଛରେ ଆସି ମୋ ଗାଲରେ ଚୁମନ ଦଉଛ? ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ହେଲେ ମୁଁ ତ ତମକୁ ଭଲ ପାଇନି। ଆଲେ ତୁମେ ମତେ ଭଲ ନ ପାଇଲେ ବି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ଆଉ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ କରିବା ପାଇଁ ଏଠାକୁ ଚାଲି ଆସିଛି। ଏ ସେଇଟା ମୁଁ ଠାଟା କରୁଛି। ମୁଁ ଅନ୍ୟ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି। ତମେ ଏଠି ଫେରି ଯାଅ। କଣ କହିଲା? କଣ କହିଲି? ଆଉ ଅନ୍ୟକୁ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ଆଲେ ଦେଖିବା। ତୁଳସୀ ମୋ ପ୍ରେମିକକୁ ଦେଖିବା। ଆଲେ ତୁମ ପ୍ରେମିକ ପୁଣି କିଏ? ଦେଖିବା। ହଁ ଦେଖୁନା ଆଲେ ମୁଁ ଛଡା ଯଦି ଆଉ କାହାକୁ ଭଲ ପାଅ କଣ କରିବି ଜାଣିଛ? କଣ କରିବ? ତୁମ ପ୍ରେମିକକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ କଣ? ସେମିତି କୁହ ନା। ମୁଁ ଭଲ ପାଉ ପୁଅକୁ କାହିଁକି ବାଧୁଛି ଆଜି କୁହ ତୁମକୁ। ମୁଁ ପରା ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି କାହିଁକି ଭଲ ବାଧିବନି? ମୁଁ ଭଲ ପାଉ ଆଜି ପୁଅକୁ କାହିଁକି ବାଧୁଛି ଆଜି କୁହ ତୁମକୁ। ପ୍ରେମ ହୁଏ ଭକ୍ତି, ପ୍ରେମ ହୁଏ ଶକ୍ତି, ପ୍ରେମ ନୁହେଁ ଖେଳ, ପ୍ରେମ ପାତି ଚାଲ। ମୋ ପ୍ରେମର ନିଶା କି ବାଗାରିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା। ତୁମେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି ଜଣା ପଡ଼ିଲା।
ମୋ ପଛରେ ଚାଲି ଆସିଛ। ସତରେ ତୁମ ପ୍ରେମରେ ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ରେମ ପାଗଳ ହେଇଯାଇଛି। ପ୍ରେମ ପାଗଳ? ହଁ। ପ୍ରେମ ପାଗଳରେ ଛେନା ଗୁଡ। ଆରେ କଣ କହିଲା? ଛେନା ଦେଖ, ଗୁଡ? ତମେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ଏ ତିଲସିଆ ତମକୁ ଭଲ ପାଇବନି। ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ସତ କହୁଛ ଭଲ ପାଇବନି? ହଁ। ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली। अरे तुलसी कौन है? ओठ तोरा नाली नाली चेहरा निराली। रूपसी प्यारे तो पे मारे पड़ीनी। हे बुकी मोहरा मो मनारा मयूरी। तुलसी तुम कहीं एमती अमान्य हो आस आस मो पाखकु मो आस प्रिया अमानिया हुआना। प्रेम पड़ी गल तोरा कारण तू करना। पासकु मो आस प्रिया अमानिया हुआना। प्रेम पड़ी गल तोरा कारण तू करना। सहल बयासी प्रिया जाओ ना तू चाली। सहल बयासी प्रिया जाओ ना तू चाली। रूपसी प्रिया रे तो प्रेमारे पड़ीली। हे बुकी मोहरा मो मना काल चोरी। सତରେ तुलसी ମୁଁ ତୁମକୁ ଏମିତି ଭଲ ପାଇଛି। ତୁମ ବିନା ମୁଁ ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବିନି। ଆଉ ତୁମକୁ ଟିକେ ନ ଦେଖିଲେ ଏ ହୃଦୟଟା ସବୁବେଳେ ଆକୁଳ ବିକଳ ହୋଇ ଖୋଜୁଥାଏ। ତୁଳସୀ କୋଉଠି ଅଛି? ତୁମେ ମୋତେ ଭଲ ନ ପାଇବ ମୁଁ ତୁମ ବିନା ପାଗଳ ହୋଇଯିବି ତୁଳସୀ। ଏ ସେମିତି କହନା, ମୁଁ ବି ତମକୁ ଭଲ ପାଉଛି। ସେଇଟା ମୁଁ ଟାଟା କରିଥିଲି ମ। ସତ କହୁଛ? ହଁ ଭଲ ପାଉଛ? ହଁ ହେଲେ ହଁ ଏ ତୁଳସୀ ହଁ। ତୁମେ ଯଦି ଭଲ ପାଉଛ ମୋତେ, ମୁଁ ବି ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଆଉ ମୁଁ ଭାବି ନେଇଛି ଯେ ତୁମକୁ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ କରିବି ବୋଲି। ଜାଣିଛ? ହଁ ହେଲେ ତୁଳସୀ ଆଜିଠୁ ଆମେ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହେଇଗଲୁ। ଆଉ ଦୁହେଁ ଦୁହିଁଙ୍କୁ ଭଲ ପାଇ ବସିଛୁ। ହଁ। ଆଉ କଣ ଜାଣିଛ? କାଣା? ଆଜିଠୁ ଆମ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ କିଏ ସାକ୍ଷୀ ଅଛି ଜାଣିଛ? କିଏ? ଆମର ନା ତ ମୁଁ ଜାଣିନି। ଜାଣିନ? ଜାଣିନି। ଆଲେ ତୁଳସୀ ହଁ ଦି ଆଖି ମିଶି
ଦୁଇ ଆଖି ମିଶି ଗୋଟିଏ ଆଖି କରି ହଁ ଆଲେ ହଁ ଦୁଇଟି ହୃଦୟକୁ ଗୋଟିଏ ହୃଦୟ ଦୁଇଟି ପ୍ରାଣକୁ ଗୋଟିଏ ପ୍ରାଣ ଆଜିଠୁ ଆମେ ଦୁହେଁ ସେମିତି କରିବା ନା ହଁ ଠିକ ଅଛି ଆସ ଆମ ପ୍ରେମର ମିଲନର ତିଥି ଏଇଠି ଆମେ ମାନି ନେବା।